अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। घरे में घुसल बा पूजा के सारा सामान छीटी घरे में घुसल बा छोड़ी ना एकरा चाही बोलमु बता काला रूसल बा छोड़ी ना एकरा चाही बोलमु बता काला रूसल बा पूजा के सारा सामान छीटी घरे में घुसल बा सारा सामान छीटी घरे में घुसल छुरी नहीं करा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल छुरी नहीं करा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल फरले बजा माया पाए भुइया में बाटे लुटाई बुझाता ना हमारा बतिया लागत बापा गलाई लागत समझा गलाई फरले बजा माया पाए भुइया में बाटे लुटाई बुझाता ना हमारा बापा गलाई बुझाता ना हमरा बतिया लागत बापा गलाई रुपिया हम कितनो देनी तैयो दूसले रुपिया हम कितनो देनी तैयो दूसले छुरी नहीं करा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल छुरी नहीं करा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल बिरजिस बिहारी पियाऊ देवरा मोड़ धड़कन धनंजय सौरभे सवरिया देखो ना बोला तभी कैसे जय जय बोला तभी कैसे जय जय बोला तभी कैसे जय जय बिरजिस बिहारी पियाऊ देवरा मोड़ धड़कन धनंजय सौरभे सवरिया जय जय सब ये सवरिया देखो ना बोलता पड़का से जय जय हमारा से झगड़ा करे खातिर कबे से जूझल बा हमारा से झगड़ा करे खातिर कबे से जूझल बा छुरी ना एकरा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल छुरी नहीं करा चाही बोलमुआ बड़ा काला रूसल सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।